झाल फैन आने मुहर कि उपाय नहीं ना कर खरा दिन रांधी भी नहीं हबा पूरा रांधी खाबा टाइम मुस्किल खरा दिन छोट पंखा तो लेटा ही लाभ है किचन रूम देखे धरिक रांधमा कर सुंदर देखुन गुलगुला मस्त चूड़ार चूड़ार भी पहले गोटे बन मस्त आइटम टे आपड़ी से भिडियो के देखे देख बहुत दिन पुर्णा भिडियो टे बढ़िया टेस्टी बढ़िया सुंदर से बन आपने पूरा से प्रोसीजर बनु बहुत ही बढ़िया लगसी खावा लगे आउ खरा दिन भी एंता जिन खाइले भल लगसी बेसी तो छना छुका नहीं खाबार कथा देसन क्या करमा गुलगुला है चाउल बरा है गुपचुप है युवाक खावा लगे बहुत बढ़िया लगसी आज तार लगे मुई इमली पानी घूरी दीछे इमली पानी रही गुलगुला बहुत भल लगसी आसन खाएमा आपण मैंने जेन मैंने नास्ता नहीं कर आसू रांधुमा गोटे गोटे खाई दौमा एंता थोड़ी ना दवा सी मजा करे एंता नुहे रांधुमा कि खावा नहीं खाऊ यहाँ हो सारू आराम से खाएमा से तो कला दिन ड्यूटी मुई ही एक बचीछे से आईले खाए लगे बना हुई टीफिन टी भी नेबा लगे पड़वा टीफिन रही बने पकोन टे ठीक से छः सात बासी ना ये बोल आसी ड्यूटी जी ना कहीं बहुत बोल आसी से टीफिन टी ने कहीकिना भी बने पकोछे सन्धार खाएबी कहीकिना आड़े देख महाराज अमर कौन करुचे कौन करुचु तू हेलो हेलो माइक टेस्टिंग 1 2 3 अच्छा तो कंता अच्छा अपन मैंने भिडियोटा एक्चुअली नानी घरे आसबार पूर्व दिन रे तो तार परे ते सब बढ़िया भिडियो मैंने आसला परे मैंने इटा के छाड़ी नहीं पार्थी तो
আজি আপনার দৌছ তো ওল্ড ইজ গোল্ড এনজয় করো না কেন দেখ গোটে পুটলর বহিয়া আইটম বনাইবি কিনা কইলি আপনার এটা পুটলটা সিঝিছে তো দেখ সিঝিগাল পরে আমি এতে আমি কাঁ দমা এটা জিরা পাউডার গোটে চামচ দিয়ে দমা হলদি গুঁড়া দিয়ে দমা ধনিয়া গুঁড়া দিয়ে দমা তারপরে দমা আমি লাল মির্চি গুঁড়া দিয়ে দমা তারপরে অদা রসুন পেস্ট দিয়ে দমা অদা রসুন পেস্ট দমা অদা রসুন পেস্ট দেওয়ার আগে মুই বেসনটা দিয়ে দেছে দুই চামচ তিন চামচ দিয়ে দেছে বেসন তারপরে দিয়ে দেছে অদা রসুন পেস্ট বহুত বড়িয়া বহুত টেস্টি লাগছে এটা বনাইকি না খাই দেখুন আপনার বলকে কত বড়িয়া লাগবে যে জানবে থরে খাই বনাইকি না খাই দেখুন তারপরে জানবে আর যে মানে মো রেসিপি নুহে বি বনা দেখুছেন খালি সিও ট্রাই করো ঘরে আউ কেনা লাগুছে যে কমেন্ট করি না কহু আর ঘর লোক মানুষ সঙ্গে খু এটা দেখুন হয়ে গেল তারপরে এখানে আমি এটা পুরা চটকি দমা তারপরে স্বাদ অনুসারে লুণ দিয়ে দমা লুণ দেওয়াটা নাই ভুলবে কেতে বেলে ভি এটা দেখুন পুরা চটকি হয়ে গলান বেশি চিকন নাই চটকু ঠিক দদর খেলিয়া থিবা সেমতি চটকমা বেশি চটকি দেলে বি ভনি লাগে আউ এনতা এতকিরো চটকি দমা আমি এতকিরো চটকি সারলা পরে ফির আমি জিমা তাওয়াকে মি তো বসে দিছে প্যান তারপরে গরম ভি হয়ে গলান সেথিরে তেল দেই না মুই কেনতা বনুছে যে দেখো খেতে বড়িয়া লাগছে যদি আপনারা ফুটন কি ঘরে এটা ভাজি কি খাই রাখু বহুত ই টেস্টি বহুত ই বড়িয়া লাগছে নি খাই এলে ইয়াড়ে কড়িরে তেল আছে নেই আইছি তা তেল দিয়ে দিছে বেশি তেল নিদ কম তেল এটা বনি যাইছি আর এটা বনি কিনা খেতে ফুটল ভাজাটা বহুত ই বড়িয়া লাগছে তেলটা গরম হয়ে যাও তারপরে আমি গুটে গুটে দমা আপন মানে পেঁয়াজ খাইবে বলে পেঁয়াজ ভি দেই দেবে পেঁয়াজ দেই দেবে ধনিয়া পতর দেই দেবে দেখুন এটা আমি তাওয়ারে দেই দিছে দেলা বলে ভিডিওটা আমি বনুছি ভাবলি কিন্তু নাই বনুতলা কা করমা তাওয়ারে দেই দিতিলি দেখুন কেতে মস্ত হইছে না হইছে পটল ভাজাটা আর আপন মানে এটা গরম গরম ভাজু আর গরম গরম ভাত সঙ্গে খাওয়া লাগি দম কে জানি নি কারণ পটল বনিছিবা কইছে না আজ মানে পটল নি খাওতেলে এটা ভাজি কিনা খুই দিলে খাই দেবে পটল তো সমস্তক ফেভারিট আই কিন্তু মোর নহে বলি না মুই এটা ভাজি বগাইছি কেতে সুন্দর দিছে দেখুন পটল ভাজা দেখুন পটল ভাজাটা হই গলা এখন কাড়ি দমা আমি সবুলে পুটল তরকারী পুটল ভজা খাই খাই বোর লাগছি এটা নয় নয় জিনিস মানে বনাইকি না খাইলে বহুত ই বড়িয়া বহুত ই টেস্টি লাগছি আর টিকি নে বহুত বড়িয়া লাগছে এটা খাবার মুই তো খাইছে আপন মানে ভি এটা বনাইকি না খাও নয় নয় স্টাইলে বহুত ই বড়িয়া বহুত টেস্টি লাগছি সবুলে পুটল কুরমা পুটল তরকারী পুটল ভজা তো ভনে লাগছি রাঁধি রাঁধি পুরা হালত ঢিলা হয়ে গলা কেন করমা আছে বি রাঁধিনি হল ডালি আটল ভজা হি খালি করে পারি আছে করে নি পারি আস্তা লাগি বুল্ডর আউটি গলা বেলে টিফিন নেওয়া লাগি বি বুল্ডর এটা আপনার কইলি আানু আজিকা টিকি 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 রেস্ট নেওয়া রন্ধাবড়া সরলা সি আসলে খাইমা সে তো পলি সারলে না ডিউটি অলরেডি আোরটা তো সিফ ডিউটি মোর মন ইয়ে যেতে বেলে টাইম যেটা পড়ছি হেনা হি যিসি ডিউটি আলু টিকি রেস্ট করে পকামা সি আইলে খানাটা খাইমা গুড ইভিনিং জয় জয় সবলে ইন্ট্রোডাকশন নাই দেবার আজ আমার পয়লা দেখা সেটা লাগে টিকে স্বাগত করে দিলি এটা ডিউটি মুই পলাই আসলি ফিলহাল সে তো ডিউটি অছেন ইয়াতে রাতে 10 বজে তাকে ডিউটি সরবা তো সেতকি বেলা লাগে মতে গোটে টাক্স দিয়েছে কারণ তিন কোণিয়া পরঠা বানাবারটা এবে তিন কোণিয়া পরঠা বানাবারটা মোর লাগে মুশকিল করে ব্যাপারে কারণ আমি গোল গোল চন্দ্র বেতন বনাই গেছে এবে তিন কোণিয়া তারা বেতন বানাবারটা তো মুশকিল লাগুছে কেনতা কাঁ কাঁ ডিজাইন হওয়া কি ইঞ্চে রুটি রাজি হালত কাঁ হওয়া যে কিংবা মকোড়া হওয়া কি ইঞ্চে ফিরবি ট্রাই করমা আউ মোর গোটে ছোট কমন রেসিপিটা তাকে বহুত ফেভারিট হয় আলু বেগন তরকারি তো সেটা বি কইছেন বনাবার লাগে তো ফটাফট জিমা তাকর অফিসকে আউ চাল করমা আসি কার্যক্রম তো মুই পলে আসলি তাকর অফিসকে আউ ইনো স্টার্ট করমা আজির প্রোগ্রাম তো মানে কাঁ রেসিপি ভাল মন তুই দেখ বস ছোট ছোট জিনিস মানে আপনার সঙ্গে সেয়ার করুন চল পয়লা পানি টিকে নিয়ে গেলে কাম করবাটা মুশকিল পয়লা জল পান করবা আমো বোপাল এটা ঠান্ডা সিরিয়াসলি বহুত ঠান্ডা লাগে তো টিকে মিক্স আপ করা হলো পান মহাপুন দান পান বি তো ইয়াদে ওটা বার করবা পয়লা ওটা চিঠি দেবা তারপরে মাইক কাজকর্ম চালু করবা
ला रेडी डो तो इतना अपन बा परोठा त्रिभुज त्रिभुज परोठा तो यहाँ दे नेक्स्ट प्रोसीड करवा तरकारी आड़े एक 10-15 मिनट रखी देवा ताकि मस्त पुरवा एंता तो चलो तरकारी हमें नमा आलू बैगन आप किसी मसला जिनिस जेता कि प्याज रसुन एटीसी एटीसी अच्छा गोटे एटीसी गोटे मन कल आप एटसेट्रा एटसेट्रा बोलसन तो कभी चिंता कर एटसेट्रार फुल फॉर्म कण ईटीसी इटिसर फुल फॉर्म होचे एंड ऑफ थिंकिंग कैपेसिटी जिन जगह रे अमर चिंता करबार भाबार जितकी दूर तक जैसिया सॉरी ऐसी से जगह आरो आके जहां भी दिसे ताके इटिसी कोई ऐसी एंड ऑफ थिंकिंग कैपेसिटी कोई ऐसी सते ले गोसा एबीसीडी वे जगह तो जहां जावे हो इटिसी एटसेट्रा एटसेट्रा जे पैसा तो जेंथि लागर जेंथि ले कमेंट करो ना ओ जदि नवा जानले वाला भी कमेंट करो तो चलो स्टार्ट करमा ज्ञान रो बात बहुत हेला ते हे काम रो बात चालू करमा बनमा तो के तो रेडी हो मसला लगे ग्राइंड करमा स्टार्ट करमा हमार तरकारी आ सारे बैकग्राउंड रे यूट्यूब चल छे यूट्यूब देखि देखि वीडियो बना भी होचे खाना बना तो चल ग्राइंड हो गला तो स्टार्ट करमा प्रिपरेशन तो स्टार्टिंग नो तेल गरम कर देकरी कटा प्याज सुखा मिर्चा जीरा या सब मसला मान पकई देकरी फ्राई कर दिया हला मस्त से जते बोले प्याजटा लाल लाल ही आसला मस्त आम जेन मसलाटे पीसई ना कें से मसलाटे से रोकी दिए हला इन गोटे मुझे अलग ट्रिक यूज कली कण मसला मुझे अलग पीसली टमाटर मुझे अलग पीसली दुईटा के नहीं मिसी मसला के अलग पीसली मसला के पहला भाजी देली जिते बड़े पूरा लाल होकर तेल छाड़वार लगे पलि आसला से मुझे टमाटर के फिर के सेने झपई देली आ कण तो टमाटर जेन कलरटा थी आन मसलार कलरटा सेटा उभरी करी आसला पूरा मस्त से आउ तार परे जेन अमर ये आलू आउ बैगनटा थिला ताके टिके टिके तेल तीन फ्राए कर देथलो आगर बेसी नै 10 टिके टिके ताकि आलूटा जल्दी सीझी जो आउ बेसी टेंशन नबार के नै पड़ो बोल करी आउ से दुहिटाके आमे सेथिन झोपै देलु आउ पूरा स्टीम फ्लेम रे छाड़ी देली आराम रे आधा घंटा हो तो आलू भी सीझी जबे सेतर भितरे आउ सेतर भितरे अमर बैगन भी सीझी जीवा बोली करी आउ एबे फिर के मुई स्टार्ट करबी तीन कुनिया परोठा बनाबाटा तो अटा आनिकी इटा सब के अलग अलग कर गोल गोल करदेली आपरे पेलवार स्टार्ट करदेली पहला गोल करदेली तापर ताके मोड़ी करके तीन कुनिया करवार स्टार्ट कली बाकी केंता होची अपन देखुन मते तो बहुत हौसला लागुतला तीन कुनिया बेले रुटी से स्टार्ट कर नाची नाची पूरा गरम लगुला नाची नाची काम कर बहुत परिश्रम पर आम परोठा रुटी सब रेडी रखिक ढाती है आखिर वेट करमा से मोर वेट करसन आसला चल तो बाकी काम स्टार्ट कर पल आसली कि बा इतना कहीं चे नहीं कह मुई जस्ट गाधिक आसली कोरियोग्राफी हमें हाँ अपने पलि आसल न बहुत गरम होती काल भरा पुला कर देलु तो यहाँ फिर क्या डिनर स्टार्ट करमु तरकारी गरम पड़ा है जी मुझे सेंजे करमु बन खाएगा परोठा संगा जी परोठा ठीक है जी त्रिभुज है जी त्रिभुज है छे त्रिभुज त्रिभुज पर घर के अंदर हो छे बहुत दिन पड़े हम जी ठीक है जी तरकारी गरम नहीं है आओ मसाला के कोसी दे छो पेनस ए जिनिस में कोना छे मसाला केते भाजवा मोटा आईडिया ना तेल गरम नहीं है मसला का कोसी दे छ ए जगह रे गोबड़ के ना कच्चा कच्चा के अच्छा बाकी मसला का नून फोन सब ठीक ठाक छ त तो नून फोन सब ठीक छ परे खाली तेल रे गरम हो जे ताऊ छोड़ देला अब टेस्ट करला ना नेक्स्ट टाइम सीखी नेक्स्ट टाइम करमा तेल रे ठीक फ्रेंड का पोले आउ छ क्या रे सीखो हां बोलो छ मसाला एक्टिव है जता ना सरीगला आउ से पड़ी दिले ना तले बाकी मैं ठिया आई चेतल हेलो हेलो मैक टेस्टिंग 1 2 3 वाओ हाउ
आजिर ब्लॉगटा इन आम एंड करमा तो कैंता लगला आज ब्लॉग कमेंट करके शेयर कहबे सुपर लगला तो फिर क्या भेट पड़मा सकल सकल तीन बजे उठ पारे से भेट पड़मा कंटिन्यू करूँ कल ब्लॉग का तो आज लगे कि जोर जय मसूली। Oh, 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 o